ठीक से पकड़ी ना का सुर सा रे गा मा। हाथ हटावा। का भइल? तू हमरा के संगीत सिखावा तारू कि हमार तन बदन के वोल्टेज बढ़ावा तारू। कुछ होता का? बहुत कुछ होता। एकर मतलब रुआ क्यों से प्यार करीले? संगीत के प्यार से का संबंध है? बहुत भयंकर संबंध बा मैडम जी। प्यार पानी है और संगीत मछली। प्यार के बिना सब कुछ अधूरा बा। अच्छा ही बताई, रुआ प्यार केकरा से करीले? रहे एगो मुसाफिर जेकरा के देख के लागे कि पूरा दुनिया हमार आंख में समा गई बा। दिमाग में एगो अजीब सा नशा सा छा गइल बा। दिल में तूफान उठ गइल बा। लेकिन समय की भीड़ में न जाने वो कहाँ भुला गई। पता ना फिर वो कबो मिली कि ना मिली। अगर मिल जाओ तो का करब रुआ? ये हम तरह के काहे बताए, हम उनके बताए। तो समझे कि मिल गई। मिलेला तैयार हो जाई। हाँ? तू कुछ गड़ा था? का गड़ा था? आइए तो गड़ा था। पायल। अरे बाप रे पापा, ए संभाले पायल। जल्दी। पायल बेटी, अच्छा तो संगीत साधना में लीन बाड़ू? जी पापा। बेटा कुछ दिन खातिर दिल्ली जा रहल बानी बिजनेस के काम से। बुच्ची जी। जी हजूर बोलिए। तनिक हमार बेटी के ध्यान रखे। अब बढ़िया से संगीत सिखाई बे करा के। ठीक बा? बाय बेटा। बाय। सेठ जी हाईली रास्ता में नाश्ता कर ले। तनी कार्बाइड ज्यादा हो गइल, पाक गइल होई। जी बुच्ची जी। चोराइल चोरी कैलस, पुलिस आइल पकड़ लेलस। ए हमर संजीवनी बूटी, कहीं तो आज रात रौरे लगे सुती। एहू शुभ काम में देरी। आवो ना, आवो सुत जा। अरे बाप, कहाँ रहा भगवान इतना दिन से? आय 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 आय। ए जी आय। अड़सा होता। तनी घुसकी ना। हाँ घुस को तनी। आवो ना, एकदम ठीक से। अब ठीक बानू। अरे बाप रे बाप, टूटल हो दादा। अरे डाक टूटल है दादा। रे जाई रे। अरे ते हमरा के सामान छिकावे आई डाली सा की हमरा के बुआवे आई डाली सा। ए मामा ए पगला गेल बड़ा का हो तू? हम पगलाइल बानी, हमार दर्द तोरा से ना बुझाई। माने वो कौन तरह धकी चौकी कटला से घटी? हां अरे त दू हाथ बेसी ना किना सकत रहला चौकी। आई ए पता तोरो जगह नहीं के कि एगो पीलियो घुस के एक्स्ट्रा सूत सको। तो ना रही बस ना बाजी बांसुरी। चलाओ ना चला। ए माई हम ना रह दे। नहीं छोड़ा ना। हम भूया सूते, चौकी पर ना सूते। चला ना चला चला। पगला गेल बड़ा साफा का। पगला बानी क्यों पगलवा दे भैया? माई माई लिटिया ठंडा हो जाई। आवा खाला। हमार भाई के सवेरे से पता नहीं के चलत और तो के लिट्टी के पड़ल बा। ढेर भुकाइल बड़ी। बहुत टेस्टी बनल बा बेटी। खा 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 ठूसा। हाँ हेलो। माया जे हमार ईगो हर्ट करेला ओकर हम काया पलट देनी। हमके धमकी देता रू? हम तो सिर्फ धमाका करीले भैया के ससुर। तहार दुलरवा सार हमरे पास बा। प्यार से अपना बेटी के ब्याह भैया से करावेला तैयार हो जा।
न तो हम एकर अर्थी तैयार कर दे। वो काम करो, 5 किलो फूल के माला हमरा तरफ से ओकरा अर्थी पर चढ़ा दियो, छुटकारा मिल जाए सरवा से। कारे बुढ़वा, तहर जीजा तो तारा मांस के पिज्जा खाइल चाहता। तहर लाइफ लाइन खत्म, अब सिर्फ डेडलाइन बचल बा। ले जीजा जी, ये बड़ा उल्टा खोपड़ी के बाद जीजा जी हमके बचा ली, नहीं तो हमको मुआ दी जीजा जी। जीते जीते हमरा कोनो कामे ना आइलो, अब मर के हमरा कामे आ जाओ। बहनी ए भाई, हमके बचा ले बहनी, तोरा के हम कुछ ना होके दे, हम मर जाए, कुछ ना होई तोरा। सुन बुढ़िया, अगर तारा के आपन भाई जिंदा चाही तो हम के आपन भौजी चाही। फैसला कर ले, 5 मिनट बाद फोन करत आनी। रउआ के कहले रही कि माया के खानदान खतरनाक बा। अब फंस गइल ना हमार भाई तोहर चक्कर में, मुसीबत में। तू का चाहत बारू? तोहर भाई के खातिर हम अपन बेटी के सूली पर चढ़ा दी? अपन बेटी वहाँ राज करत जी। ए बेटी, अपन मामा के बचा ला, माया के भाई से शादी करे खातिर हाँ कर दा, न तो तोहर मामा के कुछ हो गइल ना तो हम जिंदा ना रह। हेलो, अपन भाई के शादी में नाचे खातिर तैयार हो जाओ। हम दुल्हन बने खातिर तैयार बने। जानकी, जानकी, खिसियाइल बड़ू का? देखा, खामोशी के खंजर हमारा दिल पर मत घोपा। जल्दी से अपन मन बढ़त तोड़ दा। हम बहुत बदनसीब बनी राजा। का भइल? तोहर मोहब्बत के चांद देखे से पहले ही ग्रहण लग गए। मतलब? राजा हमार शादी तय हो गई बा। शायद तो हर प्यार हमार किस्मत में नहीं खिली गया। तू हमका भूला जा राजा, हमका भूला जा राजा। का हो माया, का कहले रहनी कि हमरे भाई के किडनैप कैला तो तोहरो भाई के ब्याह हो जाई? हाँ, ये तहार शैतानी खोपड़ी से निकलल आइडिया काम कर गईल। एकरा खातिर हम तोहके स्पेशल इनाम देब। अरे माया, ये तो हम जानते बानी कि तोहर दिल दरिया बा, लेकिन अब एक काम करा, बाकी हमार भाई से हमके मिला दो। वो कहा ना, बहुत देर तक ओकरा के ना देखिला तो हमार मन व्याकुल हो जाला। तहार भाई सुरक्षित जगह पे बा, हम नहीं खिंचाहत कोनो गलती होखे। अगर राजा के पता चल गईल तो सब प्लान चौपट हो जाई। राजा? हाँ, वीडियोग्राफर राजा जानकी से बहुत प्यार करेला। मुझौसा सिनेमा के झांसा देके प्रेम लीला रचावत रहे। शादी के मुहूर्त निकल गईल बा, जाके अपना पति के गुड न्यूज सुना दा। ठीक बा। बेटी, तू फालतू की चिंता मत कर और अपन पढ़ाई पर ध्यान दा। हाँ? हाँ बाबूजी। माई का भाई मामा ना हिलन? माया बड़ा होशियार बिया, कहतिया जब ले तोर बिया ना होकी तब ले हमार भाई के ना छोड़ी। हमार कहना माना, थाना में चल के रिपोर्ट लिखा दा। हमरा माथा में पागल लिखल बा, हम थाना नहीं के देखनी। उ माया के पता चली कि हम थाना गल रहनी तो हमरा भाई के छोड़ी
और रहुआ अगर हम दोनों के लाश देखल चाहता नी तो जाई जाके रिपोर्ट लिखवा दी। तहरा से शादी करके हम अपना जिंदगी के सबसे बड़ा गलती कर दे। बाबूजी, बाबूजी। ए बेटी देखो ना, हर घड़ी हमार बेइज्जती करत रहलन। पर ए बेटी एगो बिनती बा, जबले ये बिया नहीं हो तू ध्यान रखिया कोनो अड़चन ना पड़े, वरना माई तू चिंता मत कर माई, कोनो अड़चन ना आई, कोनो अड़चन ना आई। खुश रहा। राजा, तोहरा टोटल दिल के जोड़े वाला सोल्यूशन मिल गई। हाँ बाबू, तहार सनम बेवफा नहीं की। ऊ माया जानकी से तरह के दूर करे खातिर ओकरा मामा के किडनैप करवा ले बिया और जबरदस्ती अपन भाई विक्रम के शादी जानकी से करावल चाहतिया। और जानकी अपना मामा के छुड़ावे खातिर खुद के कुर्बान करे के फैसला ले बिया। हम अपना मोहब्बत के बदनाम ना होके दे, खुद के बलि चढ़ा दे, लेकिन अपने जान के कुर्बान ना होके दे। जितना जल्दी हो सके माया के साया फाड़ के ममुआ के आजाद करा था, काहे कि विक्रम काल जेल से रिहा होके वाला बा। अरे दीवानो, मुझे पहचानो, जेल से आया मैं हूँ कौन? विक्रम विक्रम विक्रम, विक्रम। बधाई हो भैया। तारा मौसी के लड़का भल बकारे की बधाई दो तारे। अगर ये माला रजवा का लाश पे जाके बिछौता सुनू तब जाके हमरा करेजा में लागा लाग बुझाइत। तहार आग बुतावे वाला फायर ब्रिगेड के इंतजाम हम कर देले बानी। बहिन जी एक बड़ी ब्यूटीफुल लड़की से राहुल शादी फिक्स कइले बानी। शादी फिक्स कइले बानी भक्त सारे। जब तक ऊ रजवा कम शमशान न पहुंचा देब तब तक हम कुछ न करब। एहे तहार सबसे माइनस पॉइंट बा भैया, तू खाली बल के प्रयोग करेला, बुद्धि के इस्तेमाल करबे ना करेला। बल के वार से आदमी तुरंत मर जाला, लेकिन बुद्धि के मार से आदमी तड़पेला। जाना ताड़ा तहार शादी केकरा से तय कइले बानी? केकरा से? राजा के महबूबा से। शाबाश शाबाश हमार बहिन शाबाश। आज तू बता देलू कि तू हमार बहिन हो, विक्रम सिंह के बहिन हो। लेकिन ये सब कैलू है कैसे? लड़की के मामा के किडनैप करके रख ले बानी। बहनी थैंक यू। शूटिंग स्टार्ट करी? कैसे स्टार्ट करी है गुलगुला महाराज? पहले रिक्त स्थान का पूर्ति करो। सौतेली बेटी का स्थान अभी भी खाली है। खाली है? भरना पड़ेगा। जानकी बेटी, जानकी बेटी, आओ बेटा आओ। आवा हेने आवा। आवा। ए बेटी बाबू, पहला खाली स्थान भर गई। ये हमार असली सौतेली बेटी है जानकी। नमस्ते। अभी एक्टिंग ये करी। अरे वाह भाई वाह, ये तो चमत्कार हुआ। तीनों एक्टर रियल कैरेक्टर वाला मिल गया। वाह, अब सीन सुपर हिट होगा। बम बम भोले। हमारा डायलॉग का बा? अरे ये तो सीन के हाईलाइट पंच बा। डायरेक्टर के सोच मामा खाली पिटाई के बाद ओनली एक्शन और रिएक्शन बा, समझे? क्या मतलब? मतलब ये कि आप लोगों ने सौतेली बेटी को टॉर्चर करके अपना पाप का घड़ा भर लिया है और सौतेली बेटी झाड़ू उठाकर उसको फोड़ देती। नहीं श्रीमान, आप दोनों को। इला अब मरखवा बाबा का नाम लेकर शुरू हो जाए। क्या एक्टिंग वैक्टिंग नहीं के करके हम माई मामा पर हाथ ना उठाए। अरे पगली, काहे ड्रामा करत हुए? वीडियो बाबू जोन समझावत हुवन वो कर। अरे कोनो साचो के थोड़े मारे के बा बेटा। हाँ, खाली एक्टिंग करे के बा। हाँ। लेकिन अरे हमार माई ई फिल्मवा हाथ से निकल जाई ते समझ ले का होई। जोन कह तरन चुपचाप कर ले, समझ ली? वीडियो बाबू चलिए शूटिंग शुरू करी। चला ता बाबू झाड़ू धरा दे। धरा? हाँ धरा। मरखवा बाबा का नाम ला, शुरू हो जा।
मामा तनी है न से बोला मैं खाओ बाबा की एक्शन काट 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 तानी कब फील नहीं खे कौन रिएक्शन नहीं खे ए बाबू फील से करा फील से तू एक्टिंग करा तारू की बेमतलब के गधा के पोछ में तेल लगाओ तार ऐसे थोड़ी होला देखो इसको ऐसे पकड़ना अगर बढ़िया और करना है तो इसको ऐसे पकड़ लो अच्छा ठीक है तो ऐसे पकड़ के और देखो ऐसे मारा जाता है समझ गई ना जैसन करने वैसन भरने हिसाब बराबर होके की चाहिए ऐसे ही मारना है हाँ हाँ क्या रिएक्शन है शुरू चला रोलिंग हाँ क्या रिएक्शन क्या रिएक्शन हाँ क्या रिएक्शन मामा सुपर हिट सिनेमा है मामा सुपर हिट एकदम है ना तनी रुक घुमा हाँ क्या रिएक्शन है अरे जियो फिल्म सुपर हिट हाँ ओके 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 सुपर हिट स्माइल रखिए क्या स्माइल है ओके बहन जी जानी के पता चल गई कैसन बिया ऊ बहुते झक्कास बिया एकदम देसीला हीरोइन जैसन और का जाना तारे ओकरा बारे में ओकर पूरा बायोडाटा लेकर आयल बानी बहन जी जल्दी बता उ खुशहाल टोला गांव के अमरनाथ सिंह के बेटी है बचपने में महतारी मर गई ओकर सौतेली माँ एक नंबर के लालची और मक्कार औरत बिया लेकिन अपन चंडाल चौकड़ी भाई के बेटा नियन जान मान करेले उ दोनों भाई बहन मिलके जानी के खूब तकलीफ देलसन काहे कि उ दोनों हरदम डराई रहलस कहीं जानी के बाप दहेज में सब धन दौलत ना दे दे अब ओकनी के डर ही हमरे जीत के हथियार बनी जब्बू जी बहन जी बुलाओ उ दोनों के का बात बा हमनी के काहे बुलौलू हा तहार सौतेली बेटी हमरा पसंद आ गइल बिया हम ओकरा के आपन भौजी बनावल चाहतानी मोहतरमा बचपने से हमार बहनी के एगो वेरी बैड आदत बा बिना फायदा के कुछ ना करेली ई हम अच्छी तरह से जानतानी बम्पर ऑफर देतानी बोला का चाहिए ठीक बा अपना भाई के दहेज में 1 रुपया न लेबो हैं ओके जानकी के बाबूजी अगर अपन बेटी के ब्याह में धन दौलत जमीन जायदाद सब कुछ दे देलन ऊ कुल तू हमरा नामे पे करबू मंजूर बा आगे बोला बस और का चाहिए और कृपा चाहिए जरूर तब बोला कहिया तारा घरे रिश्ता लेके आई कलिया जानकी के बाबूजी आवत हुवन तू परसों सवेरे आजा ओकरे बाद त शादी फिक्स करे के गारंटी हमने के बा अरे चक्रधारी जल्दी जल्दी हाथ चलाओ वो लोग आइते होयन का हो अनाज के दुश्मन बड़ा रफ्तार में बड़ा अरे जीजा रहुआ कपार के बोझा हलुक करे के तैयारी करतानी अरे धरती के बोझ पहले खुद के हल्लू करे के सोच हाँ रहुआ इनकरा भी इतना खिसियाई लिखा है जी जानकी बिटिया कितने किस्मत चमके वाला बा एगो बढ़न घर में ओकर बात चलोले रहनी भगवान के आशीर्वाद से हो गई और वो लोग आइते होयन जब आग लाग जाला तब कुआं खुद चले लू पहले कहे ना बतौलू रहुआ के तो हमरा पे भरोसे ना होला बहनी रहुआ के सरप्राइज देवल चाहता रही आ गए इन लोग आओ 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 चल लेके आई अरे आओ जल्दी चक्रधारी वेलकम माया जी आई आई रहुआ लोग भी आई ई हवन हमार पति परमेश्वर प्रणाम प्रणाम बैठी बैठी चाचा जी हमार माई बाबू बचपने में साथ छोड़ गईलन भैया हमार परवरिश कैले बाड़न वो हमसे बहुत प्यार करेलन
यही से उनकर खुशी खातिर कबो कबो माई बाप के फर्ज भी हमरा निभावे के पड़ेला। उत्तम विचार, सुखी परिवार। चाचा जी, राउर बेटी हमार भैया खातिर एकदम परफेक्ट बाड़ी। एको पैसा दहेज न चाहिए, बस राउर बेटी चाहिए। तहार भैया कहाँ बारन? भैया बिजनेस के इमरजेंसी से बाहर गेल बानी। कौन बिजनेस करेलन? सेटलमेंट। मतलब? इंजीनियर हवन, प्राइवेट और सरकारी प्रॉब्लम के सेटलमेंट करेलन। अच्छा अच्छा, तो सरकार के सेवा करेलन? ना जी ना, सरकार भैया के सेवा करेले। अच्छा, कौन फोटो उठो बा? रुकी रुकी रुकी, भैया के आपन भगवान माने नी, यही से उनका फोटो हमेशा अपना पास रखे नी। इली। अरे बाप रे बाप, एकदम राजकुमार लागत बा। ए अपन बेटी के साथ जोड़ी बहुत ही निमन लगी। देखी कितना सुंदर बा ना। विक्रम सिंह जाना तानी भैया के? अच्छी तरह जाना तानी। तो रिश्ता पक्का समझी? हाँ पक्का पक्का। शरीफ के रिश्ता बदमाश से कबो ना होखेला। हम अपना बेटी के अपना हाथ से कुआं में धकेल के मार दे हम, लेकिन तोरा गुंडा मावाली भाई से शादी ना करो। शादी के बाद बड़े बड़े क्रिमिनल सुधर जाला चाचा जी। रउरा बेटी का प्यार पाके हमार भैया भी सुधर जाई है। और कहा, अरे जवानी में मर्द थोड़ा गुंडा बदमाश होखबे करेलन। अरे तभी तो लोग सलाम ठोकेलन। अरे अपन बेटी बबनी के घर जाके राज भोगी राज। बकवास बंद करा। तू अब जा सकेलू। एक बार और ही सोच ली। अब सोचे समझे कि कुछ ना बा। दोबारा हमरा घर में पैर न रखबो। चला निकला यहाँ से। बबनी, हम उनकरा के समझावत तनी। चला बबनी सुना, बबनी सुना हमार बात। हमहू देखब कि कौन राजकुमार लेके आवत ही अपन बेटी खातिर। इतना बढ़िया रिश्ता रहे तोड़ देनी। पता ना वो लोग का करी। चोर आइल, चोरी कैलस, पुलिस आइल, पकड़ लेलस। ए हमर संजीवनी बूटी, कहीं तो आज रात रौरे लगे सुती। एहू शुभ काम में देरी। आवो ना, आवो सुजा। अरे बाप, कहाँ रहा भगवान इतना दिन से। आय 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 आय। ए जी, अड़सा होता। तनी घुसकी ना। हाँ घुसको तनी। आवो ना, एकदम ठीक से। अब ठीक बानू।